धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम् लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोन्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम् वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम् लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोन्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम् वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम् भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम् लोके जरारुग्भयं मृत्युनाशं
दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मं लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम् भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मं लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं
सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम् वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम् ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम् लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम् वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम् भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम् लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः
सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम् वन्दे धन्वन्तरिन्तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम् लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम् वन्दे धन्वन्तरिन्तं निखिलगदवनप्रौढदावाग्निलीलम्। भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम् लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं भोजनेत्रम् कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम्
निखिलगदवन प्रौढदावाग्निलीलम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम्। लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां। क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम्। वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवन प्रौढदावाग्निलीलम्। भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरैर्वन्दितपादपद्मम्। लोके जरारुग्भयं मृत्युनाशं दातारमीशं विविधौषधीनां। क्षीरोद्मथनोद्भूतं दिव्यगन्धानुलेपनं सुधाकलशहस्तं तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्। शङ्खं चक्रं जलौकां दधदमृतघटम् चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्छातिहृद्यांशुकपरिविलसन्मौलिमं कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यम्। वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवन प्रौढदावाग्निलीलम्। भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृत
कलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः।